सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में शिक्षा विभाग कैलक हे ऐलान, अभी बंद न होयत स्कूल, स्कूल 100% उपस्थिति के साथे चलत। बिहार के योजना मंत्री विजेंद्र यादव नीति आयोग से कहलका हे कि विशेष राज्य के दर्जा भेटेला बिना बिहार के विकास संभव न है। भारतीय वास्तुकार बाल कृष्णन के भेटाए इंग्लैंड के प्रतिष्ठित पदक रॉयल गोल्ड मेडल 2022। एकरा खातिर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनकरा देलन है बधाई। दरभंगा एम्स लेल केंद्र के भेटायल 200 बीघा जमीन। हरियाणा के मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर कहलका कि लोग खुला में जने तने नवाज अदा न करथन। देश में बढ़ रहा है ओमिक्रोन, संक्रमित के संख्या 32 तक पहुंच गलक। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के बियाह पर उनकर मामू साधु यादव अंगुरी उठैलन है, कहलन है समाज से बाहरे के लड़की से बियाह ठीक बात न है। सर्वोच्च सैन्य सम्मान के साथे चीफ ऑफ डिफेंस स्टाफ के देल गेल विदाई। बेटी देलन मुखाग्नि। नवगछिया शहर के रियायसी इलाका में नोना पट्टी के एगो घर में रह रह के होयल 21 गो गैस सिलेंडर में विस्फोट। बाद में कोई तरह से एकरा पर काबू पावल कल गए। पुलिस वहां से 63 गो सिलेंडर बरामद कैलक। बांदीपोरा में आतंकी गोलीबारी में 2 गो पुलिसकर्मी शहीद हो गए। दरभंगा विश्वविद्यालय थाना में तैनात प्रशिक्षु सब इंस्पेक्टर लक्ष्मी कुमारी अपन सर्विस रिवॉल्वर से गोली मार के आत्महत्या कर लेलन। अंतरिक्ष में भेटायल बृहस्पति से 11 गुना बढ़गर ग्रह चिल्ली के वैज्ञानिक एकरा नाम दिलन है बी सेंचुसी। ताइवान के रिश्ता तोड़ के निकारागुआ चीन से मिल गलक है। दक्षिण मेक्सिको में शरणार्थी सभे के ले जा रहा एगो मालवाहक ट्रक दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 55 गो शरणार्थी के मौत के है खबर। सिंगापुर में बूस्टर डोज लेला के बाद भी 2 गो आदमी के ओमिक्रोन पकड़ लेलक। अफगानिस्तान से 104 गो भारतीय मूल के आदमी के भारत लावल गए। समय के अंदर कोरोना के दोसरका डोज लेवे वालन के गया के जिला पदाधिकारी कैलन पुरस्कृत। महाबोधि मंदिर क्षेत्र में सिलेंडर फटे से अफरा तफरी मच गया। ओटीए गया में पासिंग आउट परेड के आज आयोजन कल जाए। गया वजीरगंज NH 82 पर सड़क हादसा में 2 आदमी के मौत के है खबर। ई महीना चालू हो जाए विष्णुपद के आधुनिक श्मशान घाट, एकरा में लगल है तेजी से काम। गुरुआ परैया मोरहर नदी से बालू के उठाव शुरू हो गया। अब कुछ खेल के समाचार। पहिलका एशेज टेस्ट मैच के दूसरका पारी में इंग्लैंड के कप्तान जो रूट आउ डेविड मलान ऑस्ट्रेलिया के देलन अच्छा जवाब। अंडर 19 भारतीय टीम के कमान दिल्ली के बल्लेबाज यश धूल के सौंपल गए। 23 दिसंबर से यूएई में खेलल जाए अंडर 19 एशियाई विश्व कप। मुक्केबाजी, भारोत्तोलन और मॉडर्न पेंटाथलन ओलंपिक 2028 से बाहरे हो सका है। भारतीय पुरुष हॉकी टीम ढाका लेल रवाना हो गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 24 से 48 घंटा में तापमान 3 से 4 डिग्री नीचे गिर सका है, माने ठंडा कड़ाका के पड़ सका है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और जे उम्र 18 बच्छर हो गई है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।